भगवान हमको मनुष्य जन्म कहीं जे दैछन जाने छे करवा लगी दै छ यस हम थुतना के यस करता दीजे मोर उसने कहला तो भंजा बोले पहले पिछाड़ी उतर देबो भंजा कृष्ण मते भंजा बाइले कृष्ण परे मते भंजा बाइले मुई काहे हला जे भंजा बाइले कृष्ण हां है कथा कृष्ण बन जाने बोली राधा बन जा बोले इटा परे कली जुगर महिमा आर कहा के बोली कर कहो ननीला बुझे कर कहो मां कृष्ण के काहे हला जे राधा भंजा बाइले भंजा बोले तो बोले भंजा संगे पिरोती का जे कोले कोले तो कोले कंता कोले कोले ननीला ही मसुरु ननी लवंग लता ही मोर के लाई कुनीलो गजमुखता के सुरु ननी लवंग लता के लाई कुनीलो गजमुखता सुरु ननी लवंग लता के लाई कुनीलो गजमुखता सुनु तननी मोर कहेला कथा सुनु तननी मोर कहेला कथा सुरु ननी लवंग लता के लाई कुनीलो गजमुखता ननीला आको सत्य कल्प जुगे जाना हो प्रभु देखो तेरा जाना सत्य कल्प जुगे जाना हो प्रभु देखो तेरा जाना राई दामोदर देखो राई दामोदर देखो करी नाम लता करी नाम सुनो ननी पुराण सुनो केलाई बनिलो पुराण सुनो जुग केतेटा जानिछ छेटा जुगा को चारिटा जुग अछि सत्य त्रेतया द्वापर कली हां हां किंतु भगवान लीला करबा पई से भितरे भितरे आउ केतेटा जुग बाहर करे हां हां तो से मध्यरु गुटे सत्य कल्प जुग थिला है गो सत्य कल्प जुगरे प्रभु नारायण दामोदर रूप रे थिले आउ राधा थिले राई रूप रे हां तो जेति बेले ए जुगटा शेष होई आसुचे है गो दामोदर को राई पचरौ छन काय बोली हे प्रभु नारायण सबु कथा मते कहला किंतु गुटे कथा मते गुप्त रखी देला बोले तो केन कथाटा कह सब तो तुमको कहि छी तो ई चोरा पिरती केनटा जे मते टिके नै कहलो है गो क्या थी चोरा पिरती बोले आमे तो ई जन्म रे तमे हुछ राई मुई हुछ दामोदर है गो आ तमे हुछ मो स्त्री और मुई तमर स्वामी स्वामी और स्त्री रो तो केबे चोरा पिरती नहीं पारे नहीं है और पारे तमे चोरा पिरती नहीं करबार पर्यंत चोरा पिरती केनता रे तमे जानि नहीं पारो हां जिते बेले द्वापर जुगर हेबा है से जन्म रे तमे मोर माई रूप रे जन्म हेबा हां राधा रूप रे है गो आ मुई तमर भंजा रूप रे जन्म हेबी कृष्ण रूप रे हां हां आ से द्वापर जुगरे चोरा पिरती दुहे कर्मा कर्मा। माई भंजा समस्त सिना जानि थिबे विश्व ब्रह्मांड रे केवल तमे मुई जीव एवं परम ही कर जन्म है हां हां आगो द्वापर जुगरे जाना हो कृष्ण रूपे ले जन्म द्वापर जुगरे जाना हो राधा रूपे ले जन्म ननीला माई भण चार देखो माई भण चार देखो पिरती सुनल
বিরতি শোন সুর বনি পুরাণ শোন কেলাই বনিল পুরাণ শোন ନନିଲା ତ ଭଗବାନ ଦାମୋଦର ରାଇକୁ କଥା ଦେଇଥିଲେ ଯେ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ତମେ ମୋର ମାଇ ହେବ ମୁଇଁ ତୁମର ଭଞ୍ଜା ହେବି ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ସମସ୍ତେ ସିନା ଜାଣିଥିବେ ରାଧାକୃଷ୍ଣ ମାଇ ଭଣଜା କିନ୍ତୁ ଯୁଗେ ଯୁଗେ ତୁମେ ମୋର ଜୀବ ମୁଇଁ ତୁମର ପରମହିକ ଜନ୍ମ ହେବି ଆଉ ଏନ୍ତା ଲୀଳା ଖେଲା କର୍ମ ମାଇ ଭଣଜା ହେଇକରି ପିରାତି କର୍ମ ତେଣୁ କରି କରି ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ରୂପରେ ଜନ୍ମ ହେଲେ ଆଉ ମାଇ ସହ ପିରାତି କର୍ମ ପିରତି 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 ଲେଖି କରି ଦିଅ ନନିଲା କି ସୁର ନନି ନନି ତ ଏହି ପ୍ରକାରେ ରାଧାକୃଷ୍ଣଙ୍କର ଲୀଳା ପ୍ରଚାର ପ୍ରସାର ହେଇଗଲେ ତ କେନ୍ତା ଭାବରେ ବୁଝାମାଇ ଭାବେ ଜାଣିଛ କେନ୍ତା ଭାବରେ ଆରେ ବେନି ପାଦ ପଦ୍ମ ତିନି বেনি পাদ পদ্ম তিনি মাতা পদ্ম তিনি রে মোর গেলেই বনি ভুবরণা 50 টঙ্কা দিলে ভগবান তাঙ্কর মঙ্গল করন্তু বল আনন্দে কবার হরি হরি বল আর কেতে পচারুছ জানি বেনি পাদ পদ্ম তিনি মাতা পদ্ম তিনি রে পচারুছ জানি জানি যে মোর সুন্দরী কেতে পচারুছ জানি জানি মাতা পদ্ম তিনি হেলা সুরে বচইলা সুরে মন বচইলা সে পদ্মে জন্ম হই মুই এই তিনি কেতে পচারুছ জানি জানি এ মসুরি বনে কেতে পচারুছ জানি জানি যেতেবেলে মুই জন্ম হেলি মোর মা কে তো 11টা ঝিও হইতিলে রাধা তো অজনী সম্বিতা কাহার জলিরু জন্ম নেই নেই হেবার গো তো যাহা করে তিলি মোর ভৌণী মানে 11টা 11 ভৌণী সমস্ত সুন্দরী সুন্দরী হেলে অসুন্দরী মুই দিಸುଥିଲି বলি তো মোর মা বাপা কানা কলে গুটে মঞ্জুসা বনালে সে মঞ্জুসা ভিতরে মতে ভরি দেলে আর সমুদ্র ভিতরে মতে ঠেলি দেলে গো যে আকস্যে চল মধ্যরে লাগিলি মুহি গো 16 দিন সেঠারে তিলি মু রহি যেতেবেলে পদ্ম বনরে মতে ঠেলি দেইছ গুটে পদ্ম ফুলরে 16 দিন যাই করে রহি থিলা গো যে 16 দিন থিলা তো থিলা হেলে তুমি কানা খেই করথিল কেন্দা করিথিল আজি কালি ছুয়া কে যদি মা যদি গোটে 1 ঘন্টা যদি ক্ষীর নে দেবা বলে ওহে ওহে করে কানে দেবা যে নিজর ঘর ভাই তোর পিলা গে এটা ক্ষীর কেতে টেনশন নি ଯିବା আরে তুমি 16 দিন যদি গোটে পদ্ম ফুল ভিতরে কানা খাই করথিল রাধা তো 16 দিন পদ্ম ফলরে থিলে হয় গো মেদা বিষ্ণু ভগবান গোলক বিহারী বিষ্ণু ই কনিষ্ঠ আঙ্গুলটি মতে অমৃত ভরি দেইছিল ভরি দেলে গো সে অমৃত কে খাই খাই করি 16 দিন পদ্ম ফুলে রহিতিলি ই কনিষ্ঠ আঙ্গুলি আজি
ଆଜିକାଲି ଛୁଆମାନଙ୍କୁ ଦେଖବନ ମା ଯଦି ପାଣି ଆଣି ଯିବେ କି କିନାରେ ବୁଲି ଚକି ଯିବେ ଛୁଆମାନେ ଆଣିଥିବେ ଚଉତିସନ୍ ଇତି ଅମୃତ ଥିସି এতে অমৃত সে কেন ধর্মটা পারে চুই দেখ তুই তো বুড়াইলে না রে গাড় ଛୁଆ ଛୁଆ ମାନଙ୍କର କଥା କହୁଛି ଆଗ ସେ ଜଳ ମଧ୍ୟରେ ଲାଗିନି ମୁହିଁକ 16 ଦିନ ସେଠାରେ ଥିଲି ମୁଁ ରହି ଛୁଆ ବେଲେ ମୁଁ ଅସୁନ୍ଦରୀ ଦିଶୁଥିଲି ଇହାଦେ କେନ୍ତା ସୁନ୍ଦରୀ ଦିଶୁଛେ ଆଗ ଇ ଧର୍ମ ତେଜ ପାଇ ହେଲି ସୁନ୍ଦର ବୃଷ ଭାନୁ ଗଲେ ପଦ୍ମ ବନର ଯେ ମତେ ନେତ୍ରରେ ଦେଖିଲେ ଆଗ ଘରକୁ ତାନେ ଲାଗো ଚଞ୍ଚଳାକୁ ଦେରା ଏ ମା ଘରକୁ ତାନେ ଲାଗো চঞ্চলাকু দেলা আর সেই পদ্মে জন্ম হই মুই এই দিনিরে মরকে নেই বলে কেতে পচারু জানি জানি এ মসুর ননি কেতে পচারু জানি